जय जोहार, आप मन देखत हो न्यूज़ प्लस 21। मैं हूं आप मन के संग ललिता चक्रधारी। चलो शुरू करथन बिहनिया के खबर। छत्तीसगढ़ विधानसभा के उपाध्यक्ष अउ भानुप्रताप ले विधायक मनोज मंडावी के हार्ट अटैक ले निधन। सुबह अचानक सीना म उठिस दर्द, अस्पताल ले जात वक्त तोड़िस दम। छत्तीसगढ़ म देश के पहली जेल लोक अदालत के हुईस स्थापना। जमानत मिले कैदी ला अब नइ रहना पड़ही लंबे समय ले सलाखों म। कई इलाकन म आज बिजली पानी बंद। दुर्ग नगर निगम के बड़ा क्षेत्र सुबह ले दोपहर तक रही प्रभावित। पीएम मोदी आज 75 डिजिटल बैंकिंग यूनिट्स के करही उद्घाटन। अपूर्वा श्रीवास्तव ला स्लोवाकिया म भारत के राजदूत नियुक्त करे गइस। उत्तर प्रदेश म पुलिस के बड़े कार्रवाई, यूपी पीईटी परीक्षा म बइठिस 23 सॉल्वर गिरफ्तार। 4.25 लाख किसानन के खाता म 17 अक्टूबर के पहुंचही किसान सम्मान निधि। आरएसएस के अखिल भारतीय कार्यकारी मंडल के वार्षिक बैठक आज ले प्रयागराज म होही। टी20 वर्ल्ड कप 2022 के आज ले होही आगाज। 71 साल के उमर म जादूगर ओपी शर्मा के होइस निधन। अइसने तमाम जानकारी ले लगातार अपडेट रहे बर देखत रहो न्यूज़ प्लस 21, आप मन के हक के बात।